रं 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदंष्ट्राकरालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चाधिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रं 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 राक्षसान्तं सकलदिशयशं रामदूतं नमामि। कं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदवेदाङ्गदीपं कं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवतासुप्रकाशं कं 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 कल्पवृक्षं मणिमयमकुटं मायमायास्वरूपं खं कं कं कालचक्रं सकलदिशयशं रामदूतं नमामि। ईं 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्यसाम्राज्यलाभं ईं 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 सिद्धियोगं नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् ईं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्याप्रकाशम् ईं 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 चित्स्वरूपं सकलदिशयशं रामदूतं नमामि। सं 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 साक्षिरूपं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्षं सं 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 सत्यगीतं सकलमुनिस्तुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं सिपुनसुलितं नित्यतत्त्वं स्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशयशं रामदूतं नमामि। हं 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 हंसरूपं सुप्तविकटमुखसूक्ष्मसूक्ष्मावतारं हं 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 अन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 अट्टहासं सुरवलनिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हं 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 हंसहंसं सकलदिशयशं रामदूतं नमामि। रामदूतं नमामि।